चलाऊं के ना चलाऊं, या बंद पड़ी मन्ने ना सुहांदी। गर्मी ना मरया जा, एक काम करूं, चला ए दूं। अच्छा, बांस भी आवै सै? ना माँ, मन्ने इसा लागै मेरे होठ तेरे होठां के भिड़ गए। ठीक सै, भिड़ गए तो भिड़ गए होठ, बटन बंद कर। माँ, गर्मी लागै बहुत जोर की, नू मना करै, नींद भी कोनी आ रही। बावली होगी के? आपां बिल भरांगे अक किस्त भरांगे? माँ, इसकी तो 6 महीने की किस्त है, किस्त पूरी होंगी तो ना गर्मी चली जांगी, फेर जाड्डे में चलाऊंगी। अरे एक बात बता, जब चलाणे ना देती तो लगा क्यों राखी है? ये तो दिखावटी लगा राख्या है, दुनिया तै जाण तै, अक इनके एसी लाग रह्या है, बाकी आपां ना चलावां इसनै। तो माँ, इतना बिल ना आंदा, चला लेण दे नै। इतना बिल ना आंदा? पिछली बार एक हफ्ता चलाई थी, 6000 बिल आ गया था। वो 6000 तो माँ वो पड़ोसियां तै लाइट दी थी, ज्यां तै आ गया था। ये पड़ोसियां तै अगर आपां लाइट देवांगे, अपनी डोरी में तै कट करके ना लिया था उनने, चेजा चाल रहा था जब, तो उनका बिल भी आपां नै भरना पड़ेगा उनका। ए, उनका बिल आपां ने क्यों भरया? बिजली तो उनने अपने काम ली थी। माँ, उनका मीटर कोन था, अर मीटर था अपने, अपनी डोरी में तै कट करके ले राखी थी उनने बिजली, तार लगा लिए थे, तो वो बिल तो अपना ही आओगा। हाँ। चाहे कितनी बरतो। फिर न्यू तो आपां भी ले सकां हां। और ले सकां, पर थोड़ा खतरा रहे है माँ, जब बिजली आले आ जा ना, चोरी चारी पकड़ी जा, तो वे फर्रा पाड़ दे कसूता बड़ा, 50-50। देखी जाएगी, न्यू करांगे, लगा के ना खंभा पर सीढ़ी अर मैं चढ़ जांगी अर मैं लगा दूंगी। किसका तो लेवेगी? अरे बाहर आगे खंभा रहा, चढ़ जाऊंगी मैं। अच्छा, फिर तो एसी चला लेण देगी? हाँ, फिर चला लेण दूंगी। ठीक सै, तो बेशक तू आज ए कर दे माँ यो काम, मेरे पै ना रहा जांदा इतनी गर्मी में। बता, मैं तो इसी राजी हुई थी आई जब, अगले घर में एसी लाग गया, सुख तै सोऊंगी काम धाम निपटा के। तू ले जब इस खटके नै बंद कर दे है। तो बेटी, मैं तो न्यू सूझूं, इब आपां ने किस्तां पे ले राखी है, इब किस्त भरांगे अक बिजली का बिल भरांगे, डरूं तो मैं भी हूँ। ये पड़ोसी भरेंगे बिजली का बिल और आपां भरांगे किस्त, ठीक? तो इब मैं भी चोरी करूंगी अर तू भी, दोनों माँ बेटी करांगे, चाल। सीढ़ी पे तू चढ़ेगी माँ, मेरे बस की कोनी। मैं चढ़ जाऊंगी, पड़ जा तो मैं ठा भी लिए तन्ने मन्ने। ठीक सै, चल। चल आ जा। पूजा। हाँ माँ। के करे तू? किमे ना माँ, बस साफ सफाई करी थी रसोई की। हाँ। मैंने कहूं थी, काम सारा निपटा दिया है मैंने। मैं घरां जा आऊं के माँ 2-4 दिन? 2-4 दिन? एक दिन भी ना भेजूं मैं तो। ए माँ, तू न्यू ना करया कर, क्यां तै ना भेजे? क्यां तै के? एक दिन का नाम लेगी जी तो 4 दिन में आओगी, 4 दिन का नाम ले तो महीना में आओगी तू। चार का नाम लिया तो आठ में आ जाऊंगी। 8 दिन का नाम लिया ना तो आओगी तू 16 दिन में, मन्ने बेरा तेरा। 2 दिन का नाम ले जी 4 दिन में आकर, 4 दिन का लिया आई 8 दिन का कह दी तन्ने। तेरा कोनी हिसाब आवे, अर कोनी भेजूं मैं। ना ना माँ, 8 दिन की तै बस वो कही है मैंने नॉर्मली डबल करके। हाँ तो मैं 4 ही दिन में लूंगी, तू टेंशन ना ले। पूजा, मेरे तै काम कोनी होवे, मेरी तबीयत खराब हो रही है 2-3 दिन तै। न्यू के देखे सै? न्यू देखूं तबीयत खराब कित तै हो रही है। आज हट्टी कट्टी माँ तू हांडे जा पड़ोसियां के चुगली करती। बेटी, चुगली तो मेरे खानदान में ही कोनी करी, मेरा नाम भी क्यों बदनाम करे सै? जै इसी हो तो। बणी है कोन्या? चाह के, या तो पीहर में लद री सै, जो कहा पीहर जा हूँ मैं। किसी चाह बनाओगी वो, सुन ले। अच्छा, के बात है? बात किमे कोनी, वो माँ की थोड़ी सी तबीयत खराब हो रही थी, घरां न्यू कह थी बस 2 या 4 दिन आ जा। एक काम करिए, सुबह चल पड़ांगे और शाम में आ जावांगे। टलण का तो नाम ही ना लिए बस। फायदा के है सुबेरे जाके सांझ नै आए का? अरे मिलना है तन्ने, फेटना फेट लिए एक दिन। मिलण की बात कोनी, माँ की तबीयत खराब हो रही है। और इसकी माँ की तो तबीयत खराब हो रही है। ना ना, मेरी तबीयत खराब है ना, मैं हट्टी कट्टी दिखूं सूं। इसकी तो माँ माँ होगी और मैं किमे नी। तेरा भाभी सै और भाई भी सै, वे आप संभाल लेंगे। ठीक सै, मिला ल्याऊंगा। आगे भड़कने की जरूरत ना है और चाय घूंट बना दे, बतेरी बार होली मेरे बाट देखदे नै बारणे। ठीक है छोरा। न्यू मत करो तम माँ बेटा, और जाऊंगी मैं। मैं तन्ने फांसी लटका दूंगा। जाओगी, क्यों जाओगी जब नाटण लाग रहे हम? म्हारे ऊपर को होके जागी तू? ना। बताऊं के? ठीक सै। जो काम है ना घर का, वो संभाल ले बेटी, सुखी पाओगी। अरे इब्बे लोभ गेर रही ना घर, जिब्बे बस जाएगा बेटी, पीहर का लोभ छोड़ दे, अच्छा कोनी होवे। तन्ने के चाहिए वो म्हारे पै मंगा ले, हम ले देंगे। ठीक सै माँ, तू बैठ, मैं बैठ, मैं समझाऊं इसने। ठीक सै, समझा दे बेटा। आप क्या समझाओगे मन्ने? सारी माँ ने क्यों कह रहा? मैं कहना जाना 2-4 दिन डटेगी, मैं ले चाल पड़ूंगा और मैं मेरा काम चलेगा। सच्ची है? हाँ, तू सारी माँ ने ना कहा कर किमे, समझ गी? फिर ठीक सै। और माँ, और माँ? अब माँ ने मैं आप समझा दूंगा, तू माँ की भड़क ना लिया कर। पर तू भगवान माँ के नू ना कहा कर, मैं दो चार दिन खातर डटण जाऊं सूं। बस नू कह दिया कर, एक दिन फिर आ जाऊंगा थारा बेटा। ठीक है, तो इब मैं माँ ने नू कह दूँ के थारा बेटा नू कहवे है, अब तू माँ सवेरे जाके शाम आ जावांगे। अच्छा, नू कहनी है के? हाँ, या पूरी बात ना बतानी जो बाप ने कही है। परवाह होगी तो मेरी भी देह तुड़वा देगी। ठीक से। हाँ, इब बना थोड़ी थोड़ी चाह? हाँ। ठीक है, ले आऊँ हूँ मैं बना के। यो सही है, यो बढ़िया है। माँ, तू लगा तो देगी के? ए, लगान लाग रही, और वो डावरी तो ल्या दे। डावरी? डोरी। डोरी? डोरी कित ते ल्याऊं? तो अच्छा, फिर कित लगाऊंगी? तू तावली लिया आवे ना। अच्छा, वा तो ऊपर पड़ी है, तू एक काम कर, चढ़ी रह, मैं ल्याऊं हूँ। ए, लिया तावली, कोई आ जावेगा। फिर कोई आ जाएगा तो कह दिए घाम ल्यूं हूँ। ए, ठीक से, मैं कह दूंगी, तू भाज के न लिया। ल्याऊं सूं। तावली आ जा लेके ना। इसा का लगा दूंगी, रिया जोड़ दूंगी। ए, पलास भी लाइए। सुदेश। हाँ बेबे। के करा है ऊपर चढ़ के? मैं के करूँ, घाम ल्यूं सूं मैं तो। ए, घाम री इसी गर्मी में, नीचे भी उतर ले, नीचे भी तेरा घाम तो। मेरे पीलिया की शिकायत से, एक तो ऊपर चढ़ के घाम ल्यूं, अर एक नीचे बैठ के ना, ऊपर चढ़ के सही घाम लिया जावे से। ए, सूरज नजदीक से ऊपर तै, मैं जाकर चढ़ रही सूं। इस सीढ़ी पर चढ़ रही, तो तू छात पर चढ़ जा, उड़े बैठ जा। अरे दुखी हो रही खामखा, गाल में कोई देखे तो के देखेगा? ए, छात के ऊपर कम गर्मी से, अर आड़े बिजली की भी अर सूरज की भी, दोनों की तपत सही लागे है मेरे। नीचे आ जा, आग बाल दूंगी, चूल्हा पे सिक लिए तू। इतनी वो चाहिए है तो हीट। तू क्यों टिटावे से? चाहे मैं चिपट के ना मरूं, तने के मतलब, तू तेरे घर ना जाना है। सुदेश, घर ते तो मैं आई सूं, अर म्हारी डोरी हाल रही से, मैं ना करे इस खंभे गेल खसिए। क्या की डोरी हाल रही से? हैं? बावली होगी। बिजली की हाल रही से, और के तेरे सिर की हाल लगी? मन्ने लगे तेरे सिर का पत्ता हिल गया। बिजली, बिजली आड़े तो आया करे है। मन्ने तो न्यू सोची है घूसळ्यां खातर टिकवा राख्या है उरे यो डिब्बा। हा। थारे घर क्या गुद्दड़, नीचे न पड़ ले। बेशरम, शर्म तो कोनी आंदी तने। सिखर दोफार में चढ़ रही तू आड़े। देख कितनी बोल रहा है तू, भाज के ने एक लोटा पानी भर ल्या ने, पी ल्यूं। पानी नहीं, तेरे खातर झारी भर के ले आऊंगी। इतनी तो तने सूरज की गर्मी चाहिए थी, तने गंगा जल चाहिए है। तो तने मेरा माथा खराब कर दिया। हाँ, माथा खराब कर दिया, तेरा ही माथा से म्हारी बिजली हालण लाग रही, तू उतर नीचे। तू जा। नहीं, मैं पकड़ लूंगी, मैं इसने पाड़ दूंगी, खींच लूंगी और पड़ेगी मुद्दम। तन्ने की मैं। आ मेरी सुसरी। हाँ। आ, ले। देख तने मैं देखूं। तेरा भी पीलिया नहीं करया ना तो मेरा। मेरा पीलिया क्यों करा? भगवान करे तेरा। घणा वो करे। घणी ना। क्या? पार्टी है। मेरी सासू। हो गया? माँ! ए बाप। ताई, अपड़ जागी, उठे भी ना गी। माँ, क्या तो करण लागी तू? के है? खप्पर भरणी, सत्यानाशण है। बेहुदी किते की। ताई, के है? क्या तो करण लाग रही तू? या करे है कि मैं करूँ सूं? ताई, म्हारी माँ के दस्त लाग रहे हैं, ज्यां तै घाम में खड़ी है या। तू दस्त बता या पीलिया बता, इलाज करवा लो डॉक्टर के ले जाके ना। न्यू घाम में खड़े होणे तै दस्त ना सूखे, इसका इलाज करवा ले। दूणे और इसका इलाज करवाओगी तू आड़े। तेरा इलाज तो मैं कर दूंगी, तू चली तू चली जा। हाँ, तू छोड़ मत ना। माँ! ताई, तू शर्म कर ले थोड़ी बहुत, है माँ? तू बावली आ रही है क्या? छोड़ दे, छोड़ दे। आड़े भीम पक्के है। आजा। बदमाश। आजा। घोड़ी किते की। आजा, आ जाण दे मेरे बेटे ने देख, उसके तो मैं तरवाऊंगी खालसी। के सासू बहू दोनों चौड़ी हो रही थी वह। दिमाग खराब कर दिया कमीनी रांडा ने। माँ, आड़े बारणे में क्या तो बैठी है, के हो गया? भीतर चली जाए, एसी चला ले, गर्मी हो रही है पहला ही। बिजली कोनी। बिजली कोनी? हाँ, सबकी सै, अपनी कोनी। फिर अपने के हो गया? अपने के हो गया? तन बेरा कोनी के देवा? सीढ़ी दिखे से ना? हाँ, लाग रही खंभे पे। हाँ, तो देख ले, उस पर चढ़ के सुदेश रंडी ने है ना, तार ला दिया। तार ला दिया? वा के करे थी खंभे पे? न्यू बोली, मेरा पीलिया हो रहा है। पीलिया फिर खंभा पे चढ़े, पीलिया ठीक हो, डॉक्टर के जाए ठीक हो वो तो। अरे बोला, के बताऊं, उनकी बातां ने पचोल कर राखे हैं। बहू तो न्यू कहे है, इसका दस्त लाग रहे हैं। अर वा न्यू बोली, मेरा पीलिया हो रहा है। न्यू बोली, मैं तो सूरज तै है ना नजदीक पहुंच के ना पीलिया ठीक करूँ सूं। तो माँ, सूरज के नजदीक न्यू थोड़ी पहुंचा जाएगा, उस खातर तो हवाई जहाज में बैठना पड़ेगा या हेलीकॉप्टर में। बेटा, चाहे उन्हें क्या में बैठा तू, लेकिन उन्हें सूरज पर जरूर पहुंचा, उसका पीलिया सूख जा। ए माँ, मजाक की सौ बात हो, ले मैं डोरी ठीक कर आऊँ। देख आऊं, कड़े तै हाल रही सै। उलाहणा दे के आ उनका घर नै, उन्नै समझावै। अर सासू बहू लाग्गी, मेरै ईंट मारी उसने, हाथापाई भी कर ली। ईंट मारी तो मैं, तू के हाथां में के ठा री थी, तू भी मार दे री ईंट। अरे वो पीछे तै मारी फेंक के ना, वा बहू पकड़ री थी उसने, अर मेरे तै आ गन धका दिया, पीछे तै मारी खप्पर भरणी नै उसने। कोई बात ना, सत्यानाशण नै। मैं जाऊँ, उलाहणा भी दे आऊंगा और अपनी डोरी भी लगा आऊंगा। ठीक सै, तू ठीक सै, जा। मैं आपे बैठ जाऊंगी, जा, मैं तो हवा चालै, मैं तो आड़ै बैठूं, जा। पर माँ मन्नै नू बता, वा खंभा पे चढ़ क्यों रही थी? तार तूर किमे पलास पलूस था के उसके हाथ में? पलास तो कोन्या था बेटा, एक डोरी तो पकड़ रही थी। डोरी पकड़ी थी? फिर तो वे पक्के डायरेक्ट लगांदे पाऊंगी। चाहे किम्मे कर दो, म्हारी डोरी क्यों हलाई उसने? तो माँ, जब डायरेक्ट लगाऊंगे तो डोरी हालै बिना रहे कोन्या। तो अपणी एक डोरी गेल खसिया और देश की डोरी रही, उनकी को हाली ना। या के बात है, अपणी ए डोरी में क्यों आग लगी? माँ, मैं जाऊं सूं और सारे काम सुलटा आऊंगा इब्बे। मेरी बात सुन। हाँ। लुगाइयां गेल तो माथा मारिए ना, के बेरा के इल्जाम लगा देंगी, और उसका रिंगट हो ना, उन्हें पकड़ के ना दाऊ समझा आइए। ठीक सै। अर नी मैं चालूं गेल ए। ना, ना, मैं एकला ए भतेरा, मैं आपे समझा आऊंगा। ठीक सै ना, तू भीतर बैठ जा इतना, चल। जा, ठीक सै, तू, मैं तेरी बाट देखूं, तू जा। हाँ। आड़े बैठी पाऊंगी आज। अच्छा। देख, के फैसला करके आवैगा, तन्ने भी देख लूंगी आज मैं। आर्यन, आर्यन। अरे के बात सै, क्यों घर ठा राख्या तन्नै? भाई। हाँ। मन्नै नू बता, थारे सुहाण कोन्या के? क्या की? म्हारली तार हला राखी तेरली माँ नै। मेरली माँ नै? तो खंभा पे चढ़ रही थी। कोई कोन चढ़ रहा भाई, मेरी माँ खंभा पे के करण चढ़ैगी, मेरी माँ तार लाणे भी कोनी आंदे। ले मैं मजाक करूँ? अर मेरी माँ नू बोली, मेरै ईंट भी मारी है तेरी माँ ने मेरी माँ के। हम्बे, ईंट मार दी, किसी बावली बात करण लग रहा यार अमीन तू। अरे तो भाभी ओड़े थी, बतावै, उसनै बूझ ले। जै इसी बात होती तो वा मेरे तै आके बता देती। अरे तो ना बताई होगी, बात बूझ भी सकै तू। ऊँ चक चक के चालै मेरी माँ यार, तू किसी बात करै, खंभे पे चढ़ रही थी यार अमीन। अच्छा, इसका मतलब हम झूठ बोलां सां? तो मेरी भाभी नै बुला के ना, अर उसनै पूछ एक बारी। डट जा भाई, तेरी तसल्ली करणी पड़ेगी फिर तो मन्नै। प्रिया, यो अमीन के कहण लाग रहा है? तो ठीक कहूँ हूँ, के झूठ बोलूँ हूँ? माँ। राम राम भाभी। खंभा पे चढ़ रही थी, इसकी माँ सिर फोड़ दिया। सिर फोड़ दिया? देख, खंभा पे तो चढ़ रही थी देवर, आड़ै झूठ साच करण की जरूरत ना है। सिर ना फोड़्या। ईंट आट मारी है। बाठा जरूर ठाया था माँ नै, फेर ताई नै भी तो ठाया था बाठा। क्यों झूठ बोलै भाभी? मेरली माँ तो संदान सुभा की सै। ओहो, तेरी माँ, तेरी माँ जितनी कंखाली पूरे गाम में कोन्या। अरे तुम आपस में लड़ो क्यां तै हो? मन्नै सत्तर घाटां का पाणी पी रही है, रहण दे। डट जा इब। भाई, होगी तसल्ली तो, अक तेरी माँ खंभा पे चढ़ रही थी। अरे मन्नै नू बता, बिजली आला बुलाणा पड़ेगा, वो 100-200 रुपये लेगा तार लगाण के। क्यों चढ़ रही थी माँ खंभा पे? के इंक्वायरी करती हांडै थी माँ सारे की? वो घाम सेकै थी माँ। फिर खंभा पे चढ़ के घाम सेकै थी? माँ के दिमाग में थोड़ी दिक्कत हो रही है पीलिया की वजह तै, तो माँ नू बोली सूरज के धोरै जाके घाम ल्यूंगी, जै म्हारे ऊंचाई पे चढ़ गई। खूब चढ़ी, अर तू भी बावली है, तन्नै भी चढ़ण दी है। मैं थोड़ी थी उड़ै, मैं तो फेर ताई की अर माँ की लड़ाई हुई जब गई हूँ बाहर लिकड़ के, मन्नै के बेरा के हो रहा है। ओ भाई, एक बात बताऊं, तेरली माँ कै होई सतरंगी बीमारी। क्यों, मेरली माँ नू कहै थी, बोले दस्त लाग रहे सै। तू रहण दे, ताई का तो तू जिक्र ना कर, ओ भाई, समझ गया? डट जा इब। ठीक सै, तेरा तार मैं लगवा दूंगा, तू जा तेरे घरां भाई। अब क्यों लगवा देंगे? छेड़्या भी तो तुमने था। क्यों? अपणे तार का खंबा अपणे घर के आगै लगवाओ, म्हारे घर का आगै खंबा तो चाहे हम किम्मे करो। देख ले भाई। इनका तो गोड्यां में दिमाग सै भाई, तू जा। हाँ, हाँ, म्हारा तो गोड्यां में दिमाग घणा तलै है, के तार धोरै है। फिर क्यों छेड़ के आए थे जाके? छेड़ के आए थे। तो तार तो मैं पहले वाले, फिर खंबा पे ना चढ़ियो दोबारा। कोनी चढ़ांगे, जा। कोई सा ना चिपकाए देगी बिजली, भीतां में जा लागोगे। ये तो ही चिपकाओगी। हाँ। देख लिया। देख लिया भाई अमीन, तू जा, कोई बात कोन्या, किमें हो गया, वो हो गया। माँ के करण लाग रही है? अरे गुदड़ी धोऊंगी। अरे तू नू बता, तू खंबा पे क्या खातर चढ़ रही थी उन्हें? वो तन्नै बेरा है, 2000 रुपये लागे उनकी डोरी में। 2000? हाँ, तू चढ़ के डोरी तोड़ आई। तू पहले सारी बात छोड़, तू नू बता, तू चढ़ी क्यां थी? भाई, मैं तो न्यू चढ़ी थी, अक अपणा बिल घणा आवै है, मन्नै न्यू सोची चोरी कर ली थोड़ी सी। ए माँ, तन्नै इस बात का बेरा है, बिजली चोरी करण आले नै पुलिस ठा ले जाया करै। अर चालान भरणा पड़ेगा वो न्यारा, अर जेल में जाएगी वो न्यारी। हाँ। हैं के? फिर इस तै अच्छा तो मैं तो चोरी करण की टाल मारूंगी अर अपणे बिल भर दूंगी, वो बढ़िया रहेगा। अर तन्नै एक बात का बेरा है? हाँ। 2000 रुपया की तो डोरी आई उनकी अमीन की, अर 500 रुपये लगाणे ले गया। इस तै तो अच्छा अपणा बिल भर लिया करो, वो बढ़िया। 2500 लाग गए। और? फिर देणे पड़ेंगे आपां नै? दे दिए। हाय, इस तै अच्छा तो हम बिल भर लेते, वो बढ़िया रहता। मन्नै तो न्यू सोची थी बेटा, अक कुछ बचत हो जावेगी। फिर होगी बचत? वा मरगी आके ना। वा क्यों मरगी? तू बता, खंभा पे क्यों चढ़ी थी? तेरा करंट लाग ज्या काल नै, किमे हो ज्या फिर? अरे, ये दुनिया चढ़े है रात नै, अर मैं दिन में चढ़ गई तो के? फिर तो बिजली आले नै लाग रही है। फिर वो भी चोरी करया करे हैं। हाँ, तो कोई है, किसी ने देख ली ना, भीतर घाल लिए जाएंगे, 2 मिनट लगेगी। वा माणस खाणी तो खप्पर भरणी आगी, उसने मारी है शिकायत। अरे, एक बात का बेरा तन्नै? हाँ। यो जितनी कॉलोनी कट्ठी है ना, यार बास है मेरा एक। हाँ। बिजली आले में लाग रहा है, वो बतावै था, किसे की चोरी ठवा देवे ना, तो 20% अगला नै दे दे है। इबे आ मिनर अपना 1 लाख का चालान पड़वा दे, और 20,000 रुपये बचा जाएंगे बीच में। हाँ, उन बच जावें। अब फिर इन्ने चक्करां में थे वे। अरे तो भला हो उसका, उसने मेरे सारी बात बता रखी है पहले। अर काल नै के कहेगा भाई, तू भी ये काम करणा लाग गया। भाई, गलती होगी, मैं प्रिया धोरै जाऊँ सूं। गलती, गलती ना, मैं इन गलतियां नै सुधारो, आगे तो इसी गलती करनी नहीं है हमने। ये तो ले दे के बात टाल दी है, काल नै कोई फोटो खींच के भेज दे जलदा बलदा, हाँ। के कर लेगी? पुलिस पकड़ ले जावे। फिर आई किमे पल्ले दिमाग में? आगी, मेरा दिमाग पर कति। ये ढाई की जगह लाख भरने पड़ जाएंगे। अरे कति सही फिट जचगी यार। अर मीटर पाटगा वो न्यारा, अर मीटर नहीं लागा घर में, मरे जियो गर्मी में सारा कुणबा। अरे एक बात और है। हाँ। वा कमीशन आली के बात सै, कमीशन, कमीशन। बताई तो थी मन्नै तेरे तै, 20% कमीशन दिया करे वो। जो बता देवा, जो चोरी करे। जो चोरी करे। बेरा ना भाई, किसे कुणबा आले, दिमाग ए कोन चाले। ऊपर तो वा अमीन तड़के 2,500 रुपये की बाई बैठवाया मेरा सुसरा। मुश्किल तै पाई है चप्पल। अरे ये रैक भी माँ ने इसी जगह लगवाए। हाँ। आई माँ, ये रैक उरे क्यों लगवाए? मना करते करते देखे, सारे चप्पल जूता पर धूल माटी जमा है। कोई नहीं, इनका पर्दा बना देंगे। बना दिया पर्दा। हाँ। यो कित जा है तू? कित ना। मेरी बात मेरी भाई की। अपने 2,500 रुपये लाग गए। 2,500 क्या के लाग गए? बेटी, उनकी डोरी अपने तो टूट गई थी ना, उनने नई मंगा ली, 2,000 की डोरी मंगाई और 500 रुपये ने बोला लगाणिया ले गया। फिर वो रुपये छोरा ने दिए हैं। भगवान, इससे बढ़िया तो मैं एसी चला लेती माँ। इब कित तै वसूल करांगे रुपये? वो वसूल मैं करूंगी, भी क्यूकर करने हैं। मतलब माँ? मतलब यो। ताई राम राम। राम राम बेटा, राम राम। ठीक सो? हाँ, मैं ठीक सूं। तम क्यूकर आए दोपहर में? ए ताई, जरूरी बात करण आए थे। राम राम बेबे, राम राम। वो न्यू कहा करा, पड़ोसी पड़ोसी का साथी और पड़ोसी पड़ोसी का दुश्मन हो जा। हैं? हाँ। अच्छा, हम न्यू कहवां थे, म्हारा तो इबके बिजली का बिल 6,000 आया है एसी की वजह तै। 6,000? और तो हमने न्यू सोची थारे भी एसी लाग रही है, तो बूझां कितना बिल आवे है? म्हारे तो ये 2-2.5 हजार रुपया आवे सै। अच्छा। हाँ, तो हम तो चलांदे कोनी होंगे ना? हाँ, हम दिन में कोन चलावां, रात रात में चलावां। हाँ, तो वाए तो बात सै ताई, बिजली की कंजूसी के कारण तो ना चला पाते। हम न्यू कहवां थे, वो थारा बेटा है ना, उसका एक दोस्त है जानकार बिजली विभाग में। अच्छा। तो वो सलाह दे के गया है। वो न्यू बोल्या, अक किसे दूसरे घर में तै डोरी काट के उड़ै तै बिजली ले लो, चोरी तै बिजली ना आया करे, डायरेक्ट लगाया करे। अच्छा, अच्छा, उनकी चोरी आप ही कर ले, अपने घर में ला ल्यां। ले लो, काल नै पकड़े भी जाओगे ना तो कोई दिक्कत कोन्या। वो कोई शिकायत ना मारे, वो अपना खास यार बास सै भाई का। हाँ, बड्डी पोस्ट पे है वो। अच्छा। तो म्हारी मखा ले ताई तै भी बता आवां, डोरी गिरवा लेगी। एक बात है ताई, 2-3 हजार तो थोड़े लागे हैं, पर न्यू सोच, महीना के 3,000, साल के कितने हो गए? 36,000 रुपये। अरे हम तो अपनी ये करके ना बतावण आए हैं तेरे तै। बात तो ये ठीक है सै, साल के 36,000 रुपये बचे सै, लेकिन ये नहीं पकड़े गए तो मैं क्यों पकड़ी जाऊंगी? कित खोगी ताई? ए बेटी, सोचूं थी, इतना फायदे की बात बता दी तन्नै, बता, हैं? फिर तो सही हो गया बेटी। हाँ, तो ताई, थम इब्बे डोरी गेर ल्यो अपने, our new है, क्यों एसी चाहे सारे कमरे में चलाओ, कोई दिक्कत ए कोन्या, पड़ोसी भरेंगे बिल, थमने के मतलब है, नू बताओ। ना, ना, ठीक सै, आमीन आण आला है, आंदे गिरवा लूंगी। आमीन पे गिरवाओगी? तू गेर ले ना, म्हारे भी तो मेरी सासू ने डोरी गेरी थी, काका मैं भी, तू क्या ना खाई? हाँ, मैं तेरे बराबर में खड़ी हो जाऊंगी। ना, ना। कोई बोले भी गा ना, तो मारे ही। एक काम करां माँ, इनकी डोरी गिरवा के चाल पड़ां, ताई पे कोन्या गिरे। म्हारी छात पे तो पड़ेगी डोरी। तू तार ले ले, हम गिरवा देंगे। ठीक सै, ले मैं चढ़ जाऊंगी छात पर। आजा, डोरी गिरवा के चालांगे। सुन लो के, ए भगवान, यो भी आड़े इस पर क्या है? मैं नू कहूँ, थारा वो दोस्त कुण है उसमें बिजली विभाग में? कोबरा। कौन सा कोबरा? नाम कोबरा सै उसका। वो बिजली विभाग में लाग गया? और तन्ने बेरा कोनी इस बात का? वो इसे काले काले माणस भी सरकारी नौकरी लागण लाग गए। सारा दिन गाम में हांडे सै तो। सुनो, मैं नू कहूँ थी, थम कहो थे ना 20% मिले है माँ तै। ताई ज्ञान है ना, चोरी तै बिजली लेण लाग रही है। फिर मरवा देंगे छापा, के बात होगी? मरवा दो छापा, अपणा पे 2500 लिए ना, नू मार लो 10,000 का भी छापा लगेगा, 2000 तो उल्टे आओगे। अच्छा। अच्छा के, करो फोन उसका धोरै। डट जा तो। हेलो, कित सै भाई? हौली बोल लो। तावळ आ जा नू कदे। अरे, म्हारली कॉलोनी में। म्हारली कॉलोनी में आ जा। हाँ, एक छापा मारना है। लाख रुपया का तो मारा, कह दो, कह दो। मुझे लाख रुपया का तो कह दो ना, लाख रुपया का तो कह दो ना। हाँ। कह दो ना, लाख की कह दो। ले, तू पकड़ इसने, तू कर ले बात। ना तू है के, ले, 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 पकड़, पकड़, कर बात। हेलो, हाँ, राम राम कोबरा, मैं नू कहूँ थी, कोबरा, कोबरा जी, हाँ, मैं नू कहूँ थी, के कहूँ थी, लाख रुपये, हाँ, मैं नू कहूँ थी, उन पर लाख रुपया का छापा मारियो, बेशक तो 500 रुपये मेरे पर लीजिए, पर लाख तो घाट नहीं, 50 का ही लगेगा। एसी घणे चाल रहा है उनका, क्या तो? उनका तीन चार एसी चल रहे हैं। हाँ, ठीक सै। ले, मेरी बात करा दे। ठीक सै, ठीक। के बात करोगे? खामखा और बातां घुमाओगे। लाख रुपया की कह दिया अगले ने। तो बूझ तो लेंदा, कितनी देर में आओगा? आण आला है। देखियो के कहा काला मसांड। ठीक है। नू कहा नौकरी लाग गया ही, कोबरा के होया करे। फिर मैं तो जी लगा दिया, कोबरा जी कर दिया, और क्या करूँ? सरकार का आदमी है भी हो। हाँ, सरकार का आदमी। आ जा है, मैं तो खूब राजी हो रही हूँ। आज बैठ दे, 20,000 रुपया आओगे घर में। ये राजी हो रही देख। राजी भी ना हूँ, म्हारे 2500 रुपये चेप गे खामखा के। तो माँ नै चिपवाए थे, माँ की गलती थी। माँ की गलती थी। ये बेरा पाटा का गलती उनकी कोन्या, चोरी करण लाग रही। पूजा, अड़ै गाल में क्यों बैठी सै? सही बैठी हूँ माँ, भीतर गर्मी लागे है। आगी बिजली, अरे एसी चला ले। एसी चला ले? हाँ, भीतरले कमरे का भी चला ले, मेरा भी चल रहा है। माँ, तू एक बार झूठी भर मेरे। ले। सपना तो कोना ले रही मैं? क्या तै? तू एसी चलाण की कह दे। फिर एक के तो कहा कर दी बेटा, इब सारे चला लो चाहे। सारे चला ले? हाँ। क्या तै माँ, के बात? किमे बात कोनी, तू मैं जब कहूँ हूँ ना, सारे एसी चला ले, और चाहे एक के जने सो जाओ कमरे में। कदे तो तू नू कहा करती, अक एक एसी चला ले एक कमरे का, सारे उसमें लोट जावांगे, और आज तू नू कह सारे एसी चला ले। तो के बात होगी, किमे गलत कह दी के मैंने? ना माँ, गलत तो क्यों कह दी, पर मन्ने डाउट सा, मेरे बात हजम कोनी हुई। पूजा, न्यू के गर्मी में मरया जा है, बिल आओगा, भर देंगे। इब तो पहले या सोच कित जा रही थी माँ तेरी, इब तो पहले गर्मी ना लागे थी। के बात है? एसी चलाण की कहूँ तो न्यू कह दे है गर्मी कद थी, फलाण कद था, तू धकड़ी बातां तो छोड़ दे, और जाके न चला ले, और बाबा वाला भी चला दिए, और अपना भी चला लिए। ठीक सै, तेरे वाला भी चला दूं के? हाँ, चला दिए, इतना ठंडा हो जा, कमरा बंद कर दिए। आऊँ हूँ मैं। ठीक सै, मेरे कमरे में ना आइए। कोनी आंदी मैं, मेरे में जाऊंगी बुआ। या बहू भी समझदी कोनी किमे भी, मेरा ना कड़ा कर्मा में लिखी थी बेवदी सी। चलाओ तो ठीक सै, ना चलाओ तो ना ठीक सै, मरो एक ना। कट सै रे अगर कोबरा घर। भाई, घर तो यो ही बताया था। घर घर नहीं, डायरेक्ट उरे ही लाग रह्यो है। उरे कार्रवाई बैठांगे आज, देखो। एसी लाइट, काफी बड़ो झंझट लागो रे। बाहर आइयो भैया एक बार। है क्या कोई सा? हाँ जी, आप कौन? किसका घर है यो? हमारा ही है, के बात होगी? कितने साल से रह रहे हो उरे थम? कई साल हो गए। बात क्या होगी और आप लोग कौन है? घर में कोई और है क्या? हाँ। बुलाइए। माए! ए माँ! आजा एक बार बाहर, तो आ रहा है कोई। ए, मांगणिया, मांगणिया हो के घाल दे ताड़े। हाँ, ताई मांगणिया है, एक बार बाहर। ए बेबे, छाती फूक दी तो फार्म कौन पुत्ता। हाँ भाई, हाँ, हाँ, हाँ। बोलो। कितने साल हो गए उरे रहते थाने? हो गए होंगे 3-4 साल। के बात है, क्यां तै इंक्वायरी करो हो? मीटर लगवा रखो है? हाँ, लग रहा है। अच्छा। हाँ। कितना बिल आया था थारा पिछली बारी? 1500 रुपये। काम तो थारे 15,000 आले हैं, कितने एसी लाग रहे हैं? एक एसी लाग रहा है। क्यों, म्हारा के आड़े फैक्ट्री लाग रही है 15,000 आले? घर में पूरा में एक एसी है? हाँ। अंदर चेक करना पड़ेगा। अंदर अलाउड नहीं है बड़ना। बेरा है कौन है? हाँ, चाहे कोई भी हो, नोटिस ले आओ पहले। नोटिस की बात करो, तो डायरेक्ट लाग रहा, वीडियो बना रखी इसकी हमने। माँ, के कहने लाग रहे हैं ये? क्या की बात कर रहे हैं? किमे कोनी पूजा, तार लगा रखा है। माँ, तार क्यों लगा रखा है? अच्छा, वो जब भी मैं सोचूं, माँ, जब म्हारा मीटर लाग रहे हैं, सही चाल रहा था काम, तमने जरूरी था तार गेरना? प्रिया और उसकी सासू आई थी, उनने कही थी, अक तार लगा ल्यो, अर कितना बिल कोनी आओगा थारे। उनकी सिखाई में आगी बेटी। कोई ना, ल्यो, या पर्ची संभालो, सिर्फ 1 लाख का चालान बना है। एक तो मीटर पाड़ के ले जा, पैसे भर दियो और मीटर लगवा लियो। वो भाई, किमे ले दे के कर लो ना याड़े। ना, किमे ले दे के कोनी, पर्ची कट गई। कोबरा, ये एसी के सारे वायर काट, मैं इतना मीटर पाड़ूं और भरवा दियो ओड़े। पर्ची तो या हो जाएगी कैंसिल, ले लो जी किमे। ना जी, अपना फर्जीवाड़ा वाला काम है ही कोनी। भरने पड़ेंगे ये तो, नहीं तो थारे बरगे तो और मिलेंगे म्हाने तो। देख, पाड़ ले, तार पाड़ ले। माँ। उसका सत्यानाश जागा भाई रोई का। सत्यानाश उसका ना जा माँ, तेरे में भी दिमाग है, न्यू दूसरा की मान के ना कुछ भी करना चाहिए। मन्ने के बेरा ये ठंडा न्यू पीण आई सै, म्हारा नाश करण आई सै। माँ, ये तो प्रिया अर के बड़ गए। इसका मतलब? मतलब चल। लाओ जी, वो 20% दे दो। क्यों माँ? हाँ, हाँ। 20,000, हमने तो तड़के की नींद भी ना आ रही सासू बहुआं ने। और 20% है तो जी, वो 0.20% थे और 0.20 के यही बना है, 200 रुपये। 0.20%? हाँ जी, आपने क्या सुना? पर इस कोबरा ने तो नू कही थी 20% मिलेंगे। जी, वो थोड़ा अकड़ाव है, 0.20% की इसने 20% बोल दिया होगा। मीटर किसे की, कौन किसे के पाड़ के लिया हुआ है, थोड़ी याददाश्त कमजोर है इसकी। अरे कोबरा, 20,000 दे। आंटी जी, मेरी तो सैलरी 7,000 है, थमने 20,000 यो पलाश दे तू, इसके दांत पाड़ूंगी मैं हरामजादे के। 20,000 रुपये दे, हमने ना बेरा। यो कर सकते थे जी 20,000 रुपये। तो तू दे दे। तो 20% दे तो दिए, 0.20% इतने तो बने हैं। इब यो कर सकते थे, इसकी सैलरी कोनी इतनी जितने तम मांग खड़े हो। अरे एक एप्लीकेशन इसी लगाऊंगी, खिंचवा दूंगी। तम ये काम करो, लगवाओ, अरे हमें लगवाएंगे जब, वो तो किमे कोनी लागे, क्यों लगवाएंगे ना, एप्लीकेशन भारी पड़ जाएगी। ओ, फालतू बोलने की जरूरत ना है, सपड़ा दूंगी, अरे भीत में चेप दूंगी। हाँ, न्यू के बेरा है। बोले। भाभी, क्या हो गया? अरे किमे ना देवर, ज्यान हर का बिजली पड़ो। अच्छा, यो बिघन आड़े तो हो रहा है। क्यों सर बैठा रखा तुमने सारा घर? 20% कमीशन लेने के चक्कर में म्हारा छापा, खुद है लाइट लगवा के डायरेक्ट। 20% कोना, 0.20% तू ले ले, 200 रुपये में क्या आ जाएगा? हम क्या करा? चोरी थमने पकड़वाई है ना, थम रखो। और चालान भरेगी भाई जाके, और तू क्या करेगा? हम क्यों भरांगे यो चालान? तम भरोगे यो। हम क्यों भरांगे? इतना ज्ञान तो हमने भी है। छापा थारे घर पर पड़ा, चोरी तो बिजली थाम ल्यो, थारे नाम तो फर्रा कट्या, तो बिल भी थामे भरोगे। पहली बात तो या ज्ञान होने का कोई फायदा कोनी, म्हारे तो है नुकसान, ठीक है? अरे भाभी, ज्ञान म्हारे में घणा सै। जो थारी 20% वाली डील चल रही थी ना, उसकी मेरे धोरे वीडियो सै। क्या की वीडियो सै? अपना घर ना भाज जाओ। हाँ तो फिर क्या हो गया? सासू रांड आपां फंसांगे, ये तो वीडियो ले रहे हैं। या मेरी समझदारी की बात बेटा ने। तो ये सुलझेड़ा क्यों करोगा? हम ना भरा, हम क्यों भरांगे? और कौन भरेगा? हमने तो सिखाए थे। सुलझेड़ा मैं कर दूंगा। हम तो न्यू कहांगे कुआं में पड़ जा, पड़ जा। सुलझेड़ा बताने लग रहा, डट जाने मैं। हाँ। मैं सुलझेड़ा करन लाग रहा। हाँ भाई। लाख का इनका पाट दिया चालान, और एक ये लो, लाख का तम भर दियो, हिसाब बराबर। हाँ।